जोन भइल बा। कितना दिन के बाद तो हम भर्ती पे आईनी ह। हई देखो हो, इतना हे दुआरे पर कचरा क के रखले बा भसौल के। तो ये हर घर कहाँ से साफ करी? पहिले चौभोकाना रहे हमार नौकर, तो घरों के काम करते रहे, बहरों के काम करते रहे। आ ये जो यातना घास पात छील छाल के चिकन कैले रहे कि ये 10 गो 15 गो आदमी आके बैठस न, तो ऐसा आराम से खूब बढ़िया से आहे जब बैठे लायक कैले बाई। ये जानी कहाँ बा। ये नौकर न जंगर चोर बाटे। खाए के बेरी एक थरिया खा लेता, आ काम करे के बेरी जांगर चोरावताटे। अबे ओकर महीनो न लागो लास्ट सैलरी खातिर लागेला कपार पर चढ़ जाए, मालकिन दे दीही। हम सोची ना कि गरीब दुखिया बाबसन काम काज करता, ओकरो मेहरारू बिया कौन चीज घटत होई बढ़त होई, उठाइला अनाज भइल चाउर भइल दाल भइल कोई भी चीज फट दे दीही ना, लाता कपड़ा दे दीना के ले जो पहरई है। आई हमारे काम पर ध्यान नहीं देता। हमारा समझ में आवता न कि हमार दर दियाद बावन पटीदार फोरत ना भांग तड़न, एक कान जरूर फूक तड़सन, तब ऐसे करता ना। तो हई कुल छोड़ित अबे कुल मैं साफ क के आ फूक दीत, मैं जर जाइत चिकन चकन हो जाइत। लेकिन बा कहाँ देखी केने बा। आज उनका कान तो धराई जरूर दू चार चटकन, जब ले धराई ना न तब ले ओकर दिमाग ना खुली। बताओ। हाय आवे तले सब पिए खाए वाला न, तो गोइठवा फूक देता न सले को। हां हम रहतनी जो काम कर बाहरियो काम कर घरहू के काम कर, केतना हम काम करे बिना खइले पिले। मांगा तनी मालकिनी से ना कि ये मालकिनी हमके पैसा दे, हम मेहरारू अब तब भाई बिया साला कहीं का ओकर लास्ट जाता। आई हमारा के देख के डरेली मलिकार बनारस बनाया जी तना तो हमको रात पर गिर के मांग लेती, एक डेढ़ मांग के भाग जेती। ऐसा कुल हम ना करम, नौकरा नौकरी साला कहीं का चल जेबे हो जा मालिक के हो जा दुआर पर हम साला के ओ जे मुर्गा कटाई कहना कि तरह के 400 रुपया है रोज के दे, कम बाटे आय महीना के सैलरी ठीक उठा ले। आबो से जाए घरे ना तो सीधा हम कह पैसा दे मलकान के हमारा बतबा जंगूटा मलका को गैस पर बनावा तरीका है धनी मनी बारी से गैस पर बनावा तरीका तब गोइठा पथवावे हमारा से है कि बाजार हो तंची एकदम फुर्सत न मिले, पाछे ले तेले रहे कि आगे ले करत रहो। ए भगवान तू कवन दिन देखावत हमके करोड़पति के घर में काहे न पैदा कर डाला, लखपति के घर में काहे ना हमारा के छोड़ डाला, भिखारी के घर में छोड़ डाला। हमार बाप हिल गोबर काछत काछत दाँत चियार के गोई आया हम हो जाना तक कि जे हिले गोबर काछत काछत दाँत चियार दे। चला सब भगवान हो अपने मलकिनिया गड़ी किसमिस छोहाड़ा बादाम खा ले काजू खा ले जूठो ना दे ले तंती के ले आई। अब हमारा खाए से बेसी तो जनता के ढोने में बेच दे रहे उतना कहती तो हम सिरा ही नहीं रहती है तरह रहो रे आग लगा दे खूब फूक फाक दे बा हम सना को गनी तो आग लगा दे काले तो सर्दी आई बनी हाँ तो मरियो जाए ना तो सरवा कहीं का 4 लाख रुपया ले आ 2 बीघा जमीन बाकी मर जे तो हम कैसे ले हम मेहरारू लील बोरने यहाँ तो बाकी मरब ना छोड़ कर देने चलो तो नहीं खाए। अरे 4 लाख या अरे आना रोड कर गोल लगी का कहते रे कि मर जे तो 4 लाख 8 लाख रुपया ले खेत भर ले तो हमन के गरीब आदमी बानी जा रहा खूंटा पे मर जाए तो मान ले कि सरकार तो 4 लाख देवे करी रउआ कुछ ना दे मुनाफा खा तड़ थरिया तो थरिया उलाट तड़
आय औरी से नहीं तो जांगर चोरा होत हई काम करे में मर जतड़। मारा तनी हां हम त बनावा तनी कि खूंटा पर मर जाई मर जीबे ना। हां तो गरिया में लौर क के आ बांस आ टांग में मेन चौराहवा पर बिया तना तो मर बुझा तो गई नहीं बनावा था हमारा का पति के बीच और कितना ही चालू बिया तोरे हट हट तो का हमारा का अबे पीटा ऐसे ही तनी काम काज भई हैं तोरे हमारा का गाय भैंस नियन पीटा तनी और कुल बनिहार आवे ना सब वही से भाग जाना सब हम खूंटा पर जल्दी तोरा लेखा कौनो बनियार हमारे ऐसा ना कइले रहन। देखी कोही के ना को तो मरबे करे देखी अब मेरा रू अब तो भाई बिया ओ बता संकट में बिया कैसन संकट बा है ओकर होके वाला बाटे का होखे बा। किया अच्छा लइका होके के बा। हमारा के 20,000 रुपया दे दो तो सरकारी के दवा किया के ओकर के सुई की करा के हो जाई सब बोतले बड़ा सरकारी में पैसा लगेला आ सरकारी के दवा किया के डिलीवर के 20,000 रुपये लेबो। नहीं सरकारी कौन सी कला लइका पैसा तोरा कोई औरी के ह आय, लइका भगवान दे ले वो ले ऊ हां हम तो रवले खूटा पर बानी तो हम कहां ले 1.5 साल ले जे बानी तो जाना दिनो बंदा लगेला चले ले कहले कि जाई कब आई कब जो देखी कथी कल मलकिनी जी घर से फोन आइल आशा चेक करिए तो कहतली प्याज एकदम शाम के हो जाए क्या कहतली पहले तो खूब बढ़िया से हाथ ले तब बोलिए हमरा से बतियाई है आप लानी उपकार को दई सर्दी यो गई राती बरी जनी कि दही राती के मत चापत अबे दही के लागत त सही चाप ली दही पियनी कि हम था पियनी नमक डाल के तब कम मठो पी गले हां कदा ये दोपहर में ना खाली ऐसे न माठा का के पाठा होत हवे यही के ना दे देख पैसा कौड़ी तोरा के ना दिए हम तोरा मेहरानू के अकाउंट में पैसा डाल दे क्या मेहरारू के अकाउंट ना हो के पैसा देन का बक्सा में रखे ले हां तो कोनो बात नहीं खे चलाक बिया तोरे का बोतल नहीं खे आबे पैसा ना मिली जौन अपन होई ना तौन अपन हिसाब किताब कर लिए पैसा मैंने हिसाब किताब करी हम और कुल काम करतनी एडवांस में ना दे सकी ना कौन काम करत रे भूसौल के जरी सब देखतनी कि पूरा भूसा या पुअर सही लागल बा वो पेड़ रुख त तनकियो चिकने नहीं तो फूके जात रहनी तब वो रमखलौना कलश के फूके जी ना धान में आग लगी ना तो तोरा के मरते मारो तोरा के और ताने धइल बा ना तो गहुआ बा ना बोल ना बा गहूं से का मतलब बाटे जड़ जी गहुआ ना ओकर खेत में मत फुकी अपना जहां एक जगह क के सलाई बार देखा खत्म हो ठीक बा दे चल चल जी बार दी हम भाई बड़ा तू तेज चले जा बैठ तोरा के हम बैठा के समझाई तब जाई आप मैंने हमारा पढ़े के रहे तो पढ़बे ना करी जाइए भगवान बुद्धि बात तो ना तो हम भैंस को चलाते अरे बैठ राव सामने बैठी बैठ जा बैठ ले ऊंचा बैठ अरे बैला गोठा मत बैठ हां बैठ जो काम अगर ना करबे तो कहां ले तनखा मिली काम करते न बानी हम घर द्वार देखते बानी माने कि हम घर में आग लागल बा रउआ हम बुतावे खातिर पैसा मांगत त रउआ हेन से तो के पैसा दे तनी ठीक लेकिन हमरा के आज हमर नजर लिया के चल आज का डेट बाटे हम मेहरारू के बताई तब कोनो उपाय लगा मालिक तो घर नहीं छी हमर नजर बोल जरूरी बा गौवा में कला देवरा के बोला ले गाँव में के देवरा हां कहाँ से जाई का हो भैया कहना दिन ई मत सत्या तू हो का हो बोला अरे मत भौजी गोइली हो जा डॉक्टरी में कैसन मालकाइन बनी तोहार के पैसा नहीं दे हम पैसा में तो हां पैसा का तो रोत गिला तो बानी जका तो सने से आ गई देखिन त जी का हो मालकी हां अरे मत कैसन तू बालू के बताओ काम उम करवा के पैसा नहीं दे तो इमरजेंसी में बाटे हम कहनी ना कि अब तो भाई मेरा रुके हाँ तो तू अपन मेहरारू के बारे में सोच हमारे बारे में अब वैसे गलती ना काम करब 8 गो हो गई बनो सा एल की 9 गो काम खत्म ओही पर का एगो टीम पैदा कर दखिए देखिए हम के जाए दे जाते नहीं हम ठीक बना जा जा जल्दी जा ना
अब भैया बहुत जना कहते तब 10 तक पढ़ल हटे 11 में नाम लिखाइल ना भैया हाँ जा जल्दी एकर संगे चल जा चिल्लात हियो रोवत हियो तार बुझाला ना मर दे जाई ना जब तू ओकरा मर्जी से ले अही आ जाए के निर्णय कइए ले बड़े सबका हाथ लगाओ तन कहाँ पैरवा पर तो जा चरवाही तू करिए ठीक बा जा हम संभाल देता नहीं है हम बाराही के बाद ये चरवाई नहीं के करे के बनिहारी करिए ना हम बाराही के बाद आज ये जो बहराई के बाद कल चलिए ठीक बा हम फेन का के आई बाकी का ए बोतल गोरू भैंस बच्चा दली सन तो मना खाई जाला फिर उसकी मेहरारू बच्चा दी तो फिर उसकी का हो का हो बोले का सीखलन तो मारम न तो एक कैल में सुन का हो जाना था कि गांव घर के बनैले बड़ा का मर दे मालकिन हनी मालकिन तू खिसिया तलू देखो तलू के इमरजेंसी पर तनी मनी पैसा दे के ना चाहिए हां दियाई न अब कहिया दियाई बताओ अब तू निर्णय लेब कहिया देबा कहिया ना देब का कही भैया हमारा बात तो हाँ तो लिया के चल नहीं हर हमारा जाए के बा नहीं हो ठीक बा मालकिन तो तब चलो चल तो तब पैदल ले 10 दिन ना आई ना 10 दिन अब उनका सूची तो हम ही 10 दिन संभाल के 10 दिन आके काम कर तोरे करे के बा ठीक बा पूरा ना ई बास उस जितना है कुल पेड़ ओड़ लागल बा सब एकदम पानी उन डाल के ठीक कर दे चलो ठीक है बाटे आ एक बात ख्याल करके रख लियो का मालकिन बोली जाके जात रह त नौकर लेखा रे मालिक बने के कोशिश मत करियो ए तना सोचबे मत करी रहुआ काहे कि जैसन बानी वैसन ठीक बानी हम काम करम ना तब कहम भैया ठीक है बात देखो तो कि तू कितना काम करेला काम तो मालकिन बहुत करी ना हो लेकिन कोई बड़ाइए ना करेला का चीज के का चीज के कि कामो करेला अरे काम करेला तो देह नहीं खेलागा तो हम कैसे कह दी तू काम करत खबर माने पेन के आगो ने का पड़वा त मालकिन रहुआ समझाता नहीं कि हम काम ना करी ना कैसा घूमी ना लफुआ लेखा ओइसा नहीं लागता तो हम कह देली हो हमरा लेखा कोई ना काम करेला अपन घर भर में सुना हां चलो सर दे तो प्रॉब्लम खड़ा हो जी तो गोइल वाइल बंद हो जाई हां मालकिन और कुछ करे के रहे नहीं चलो बोलम रहुआ ला जाइम ना नहीं ले जाए वाला नहीं चलो हां तो ठीक बा चल